भाई लोग पावर स्टार पवन सिंह के हर हर गंगे के मूवी के ट्रेलर आयल बाटे और तू लोग पर प्यार नहीं खलो देखावत यार। ट्रेलर के आयल 3 दिन हो गल, अभी तक ले ऊपर 1 मिलियन व्यू ना पहुंचल। तो भाई लोग लोग से बतला दिए खाली पवन सिंह के गाने पर प्यार देखेबलो यार, जाके ट्रेलरों पर प्यार देखावलो और ओकरो के 1 नंबर ट्रेंडिंग में ले आवलो, तब नु पता चली पावर स्टार पवन सिंह के पावर। माचिस के कारखाना खोल दे, एकर मतलब ई ना कि वो दुनिया में आग लगा दी। तो भाई लोग कुछ न्यूज रिपोर्टर बान सब कहता कि पावर स्टार पवन सिंह के जो मूवी के ट्रेलर आला हर हर गंगे उ खलॉप हो गल, काहे कि 3 दिन में 1 मिलियन व्यू ना वाल। तो भाई लोग से बतला दी जाके एक बार खेसारी लाल यादव के ट्रेलरवा देखिए सो कि कितना बड़का चैनल पर चढ़ावल गल बार। पवन सिंह के जो ट्रेलर बाटे उ कितना छोटा चैनल पर चढ़ावल गल। भाई लोग इतना छोटा चैनल पर का यार व्यू जाई। और मेन बात बा कि अभी पवन सिंह गाना में बिजी बारन, यही से मतलब अपना ट्रेलर के उतना बढ़िया से प्रमोशन नहीं कर पाओ। भाई लोग से बतला दी ही, अगर तू लो यार ई वीडियो देखता लो तो जाके एक बार ट्रेलर के देख लो, मतलब पावर स्टार पवन सिंह के जो ट्रेलर आल बा ट्रेलर के देख लो यार, ज्यादा से ज्यादा शेयर कर लो ट्रेलर के और यार ट्रेंडिंग में ले आवलो। एक के बतला दलो कि मतलब पावर स्टार के मतलब पावर के। भाई लोग खेसारी लाल यादव के मूवी जो ना आवता संघर्ष 2 और पावर स्टार पवन सिंह के आवता हर हर गंगे, दोनों मूवी के रिलीज कल नवरात्रि के शुभ अवसर पर। तू लोग कमेंट करके बतावलो कि केकर मूवी देखे खातिर पूरा पगलाल बरलो यार, कमेंट करके जरूर बतलो हलो पावर स्टार पवन सिंह के मूवी देखे खातिर पगलाल बरलो कि मतलब खेसारी लाल यादव खातिर। तो भाई यार प्लीज यार कमेंट करके बताओ हलो, और चैनल पर आया बड़ो तो चैनल के सब्सक्राइब कर दियो। मिलल जी फिर से एगो नया वीडियो के साथ, तब तक के लिए बाय बाय।